अरे अरे बुढ़िया रे निकाल अब ही निकाल कह दे तनी सारे साला ये हमार बात नहीं खन से सुनत साला हित कुटुंब के बोला के अपना दुआरी पर असले गिंजन कइले बा लोग अभी हमरा के जानत नहीं खेलो अरे कुकु सारे बुढ़िया अरे साला हम का करी हम ए फूफा ए छातवा पर धप धप का कइले बड़ो का नया छत हवे धप धप काहे कइले बड़ो तू ई धप धप करता हमार धप धप हो गई तौन के देखी माने का धप धप भइल का धप भइल एगो बात बताओ हाँ। तहारा कारण हाँ। 2 घंटा हमार बारात लेट भइल हो हाँ ठीक बा हैं? हाँ ठीक बा पता ना 2 घंटा तू कहाँ जाके मस्त कर रहू हो 2 घंटा कहाँ रहनी हाँ कहाँ 2 रहू घंटा कहाँ रहनी कहाँ रहू रे साला तोरे बारात के चक्कर में गाड़ी में जगह ना रहे गाड़ी में जगह ना रहे तो डीकी में बैठ के गई बारी डीकी में जहाँ लड्डू रखले रहले सा अरे डीकी में तरह के काहे बैठा रहू है कि घर के फूफा हुआ मालिक हुआ बरनेत के सब मिठाई बावे ओ जी रहब त ठीक नु रही ए बरनेत के मिठाई डीकी में जन बाटे हमरा के हम बैठा रहनी हाँ। ओ ये मिठाई रखल रहे हाँ आ जानता ना हाँ। सभे उतर के चल गई डीकी के खोलबे ना कई हम वही में बैठल बानी कि आखिर कब खुली आ सारोही में लड्डू रखल रहे मिठाई रखल रहे ओही में एगो मधुमाछी हमरा के कहाँ कहाँ कटले बा उ अब हम का कही हम कैसे कैसे कितना देर बाद जाके धूप ना खोलस जब गेट पीछे से तब हम कहनी कि साले कहाँ मर गई रहा तो कहता कि शादी ब्याह में सब ना बोले के हम सारे शादी ब्याह में हम ही चल जाती तब तो तू मधुमक्खियों में बैठा रहे मधुमक्खी अरे लड्डूया से आ गइल होई आता आई लू है अब बताओ में हम का करती है धप धप तरह सुनाता हमार धप धप के ओकरा बाद रोजिया से जब गईनी हां निकलनी तो देखनी कि दुआरी लागता हां दुआरी लागता दुआरी तारे देखो सबसे पहले माला तारा के पहनई रख लो सबसे पहले दुआरी पर रात जब लागल त हां हमरा के सबसे पहले माला पहनल सो हां ठीक हां हमरा के एगो गेंदा के माला बुढ़ाऊ जिनकर 4 गो दांत लौकत रहे उ आके पहनावले अच्छा ठीक हां प्रभुनाथवा के कम से कम 5 गो माला 5 गो माला प्रभुनाथवा के पहनावले सा हमार करेजा का कहत होई नायका पाहुन हो मान मान लो नायका नायका मिल ले सन साले गाड़ी दे दे मत ये पद गेंदा 5 गो माला ओकरा के सुन हां उहे ना हमरा के एगो माला पहना के आ ओकरा बाणे छोड़ देले सा हम अपन पता ना कहाँ बानी बैठल बानी केहू कुकुर पूछे वाला नहीं के आ ओकरा के ना ना चाय पानी तो पूछात रहे चाय पानी आधा घंटा पर ले आई हां सुना ना प्रभुनाथवा के खाली मेहरारू लड़की अगल बगल पाहुन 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 हम का घंटा अरे तो तू तो फूफा होगा नु ए साला तो तोहनी के ना पूछे के चाहिए कि फूफा कहाँ बाड़े कैसे बाड़े बैठल बाड़े जयमाला होत रहुए तो आदमी स्टेज पर चल गए तो स्टेज तारा स्टेज पर ना हो के चाहिए मतलब हम स्टेज पर जाते नहीं हमरा के रोक देलस एगो कलश के ऊपर कहाँ जा रहे हैं हम तो हमको भी वहाँ पर संबंधी हैं हम जा रहे हैं हमरा चढ़ा ही ना देलस अच्छा तरह के चढ़ा ही ना ना चढ़े देलस साला छोड़ा जाए का कहीं हम बुझला तो ये धप धप करता हमरा करते धप धप कैले होई ना ना खिसिया मत बुढ़िया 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 कहेला मेहरारू ना होता मेहरारू ना खबरदार कह दे तरी जल्दी निकाल दे इज्जत चाहत त 2 मिनट में निकाल दे अब हम जाए अब अरे जई हो पियरी एगो के हाय हाय ए तारा पियरी भी ना हम लंगटे घूमतनी अरे देखा ना ही कौन छाप है डबल हीरा अच्छा मानो ये डबल हीरा अरे तो रिटायर मास्टर होगा तो पहनिए हम तरह के कुर्ता लिए कुर्ता छोड़ा ना कुर्ता है झांपी में लेके आइल बिया कनिया कनियावा के बाप हमरा के ना पूछलस कनियावा के भाई ना पूछलस कनियावा के घर वाला ना पूछलस ओकर दादा पूछले नु माला लिया का डलले नु उ सारे दादा का दादा तो साल भर में ते बोल दी है ए सारे कैसे कैसे अंतिम में हम कैसे हूं के भीड़ फाड़त स्टेज पर गईनी स्टेज पर गईनी तो हम लोग जानता है केकरा से फोटो खिंचवाले सर हां साली होली होइयो सर ए साली ना गई तब ओकरा दादी के संग ओकर दादी झिरकुट ऐसा ही रहे ओकर दादी या चले ना होत रहे लड़किया के ददिया है तो ओकर पावर वाला चश्मा से लड़ जाओ जाके पता ही अच्छा ओकर संगे हमार फोटो खिंचवाले सा
हैं और लड़की पर रिलेशन हो जवान लड़की ना जवान सारा पढ़ुना थवा नु पढ़ुना थवा के नहीं का जीजा। फिर नहीं का जीजा उनका नाम ले लन तुम मार दे पा दे जीजे न होंगन माल रे निकल बुढ़िया ए! हमरा के बात फसावले बा सुन हां उन ओकरा संग लड़किया रहली सब हैं अब कोनो हेने से खींचो के ने हेने से खींचो हम कहनी कि हमरो घींचा त ओने मुंहवा करी नु है से त हमर मुंहवा ठेल दस है हां तो वो जान हमर जा सारे कुकुर साल तार मोबाइल फूट जाई शराब दे दे बगी अच्छा अनु कौन आई प्रभु न थवा हमें तो जब भेटा जइनु तो उनको त काल को देव जियल साल के अच्छा कौन बात नहीं बात सुना बुझल ए से? ए फूफा चाय, कैसे चाय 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 बनवाओ चाय कुछ ना ओकर जल्दी निकालो पियरी धोती लियो ओ, पहन के जई हां पूरा तेरे धोती में लंगते नहीं थी आ लंगते सुना, संभाल लेनी कह देता नहीं हाँ। ओकर निकालो रे बुढ़िया निकाल अरे निकली निकली निकल। सुना ना ए फूफा खिसिया मत हमारी इज्जत जहाँ फूफा ना होला खिसिया तहाँ मत। हम ना रहिले अरे खिसिया मत ए खिसिया मत सब कर्म करवा के कहता खिसिया मत अब ही रोक ना निकली अरे निकली ना निकली अरे निकली है जई है ना ए फूफा तो कहो ना। ए फूफा खिसिया पर कह ना निकली तो सुना सुना खिसिया ए खत्म ए, कर ना ए, फूफा, ए। नमस्कार दोस्तों, मैं आपका दोस्त वीआईपी विजेंदर सिंह अरोड़ा देख रहा बने वीआईपी विजेंदर सिंह यूट्यूब चैनल और फेसबुक पर वीडियो। जी तो ये वीडियो कैसे लागल पहले कमेंट करके बताई। हाँ आ कोना जिला से बोला तनी अपन जिला के नाम धरी, अगला वीडियो में नाम धराई के में से निकाल के लोग के धन्यवाद कहल हाँ, जाई। धन्यवाद एगो कर दी नया प्रथा शुरू हाँ करता शेयर कर दी हाँ। लाइक कर दी कमेंट्स तरुआ करबे करबे करब करनी। है ना हमनी के वीडियो कैसे लागला जरूर बताएं और खूब मनोरंजन करी और ऐसा ही वीडियो हमनी के आ रहल बा कंटिन्यू। जी। और हमनी के चाहत निसन कि जैसे रउरा लोगिन साल दर साल हमनी के देख के हंसत तनी और साल दर साल हमनी के देख के और हंसत एकदम रही। मने बुझी कि ई वीडियो ना ह टॉनिक ह। ई टॉनिक ह हाँ तो ये टॉनिक रउरा लोगन ली और दूसरों के शेयर करके दूसरों लगे पहुंचाई। जी ठीक बा, धन्यवाद, लव यू, हंसत रही मुस्कुरात रही, लव यू। का दादा माला पेन होइले नु ए सारे कैसे कैसे अंतिम में हम कैसे हूं के भीड़ फाड़त स्टेज पर गईनी हाँ। स्टेज पर गईनी तो हम लोग जानता है केकरा से फोटो खिंचवाले सर हां साली होली होइयो सन ए साली ना गई तब ओकरा दादी के संग ए ओकर दादी झिरकुट ऐसा ही रहे ओकर दादी या चले ना होत रहे लड़किया के दो दिया है तो ओकर पावर वाला चश्मा से लौड़ जाओ जाके पताई अच्छा ओकरा संग हमार फोटो खिंचवाले सर अच्छा और लड़की पर रिलेशन हो जवान लड़की ना जवान सारा पढ़ुना थवा नु पढ़ुना थवा के नहीं का जीजा। फिर नहीं का जीजा उनका नाम ले लन तुम मार दे पा दे जीजे न होंगन माल रे निकल बुढ़िया ए! हमरा के बात फसावले बा सुन हां उन ओकरा संग लड़किया रहली सब हैं अब कोनो हेने से खींचो के ने हेने से खींचो हम कहनी कि हमरो घींचा त ओने मुंहवा करी नु है से त हमर मुंहवा ठेल दस है हां तो वो जान हमर जा सारे कुकुर साल तार मोबाइल फूट जाई शराब दे दे बगी अच्छा कौन अनु बात आई प्रभु न थवा हमें तो जब भेटा जइनु तो उनको त काल को देव जियल साल के अच्छा कौन बात नहीं बात सुना बुझल ए से? ए फूफा चाय, कैसे पर चाय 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 बनवाओ चाय कुछ ना ओकर जल्दी निकालो पियरी धोती लियो ओ, पहन के जई हां पूरा हाँ। तेरे धोती में लंगते नहीं थी आ लंगते सुना, संभाल लेनी कह देता नहीं हाँ। ओकर निकालो रे बुढ़िया निकाल अरे निकली निकली निकल। सुना ना ए फूफा खिसिया मत हमारी इज्जत जहाँ फूफा ना होला खिसिया तहाँ मत। हम ना रहिले अरे खिसिया मत ए खिसिया मत सब कर्म करवा के कहता खिसिया मत अब ही रोक ना निकली अरे निकली ना निकली अरे निकली है जई है नहीं, ए फूफा तो कहो ना। ए फूफा खिसिया पर कह ना निकली तो सुना सुना खिसिया ए खत्म ए, कर फूफा, ए।